बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या क़ाबिल तौबति आदम यौम आशूरा, या फ़ारिज कर्बि ज़िन्नूनि यौम आशूरा, या जामिअ शम्लि याक़ूब यौम आशूरा, या सामिअ दअवति मूसा व हारून यौम आशूरा, या मुग़ीथ इब्राहीम मिनन्नारि यौम आशूरा, या राफ़िअ इद्रीस इलस्समाइ यौम आशूरा, या मुजीब दअवति सालिह फ़िन्नाक़ति यौम आशूरा, या नासिर सय्यदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यौम आशूरा, या रहमानद दुनिया वल आखिरति व रहीमहुमा, सल्लि अला सय्यदिना मुहम्मद व अला आलि सय्यदिना मुहम्मद व सल्लि अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन वक़्दि हाजातिना फ़िद दुनिया वल आखिरह व अतिल उम्रना फ़ी ताअतिक व महब्बतिक व रिदाक व अह्यिना हयातन तय्यिबह व तवफ़्फ़ना अलल ईमान वल इस्लाम बिरहमतिक या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा बिइज़्ज़िल हसन व अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व जद्दिहि व बनीहि फ़र्रिज अन्ना मा नहनु फ़ीह। यहाँ तक एक ही मरतबा दुआ पढ़ें। इसके बाद जो दुआ है इसको 7 मरतबा पढ़ना है। सुबहानल्लाहि मिल अल मीज़ानी वहाँ से लेके वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन तक 7 मरतबा पढ़ना है। और इस दुआ के पढ़ने से पहले मुख्तलिफ़ जो मक़ासिद हैं, जायज़ मक़ासिद और नेक नीयतें, उनको अपने दिलों में कर लें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुबहानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मल्जअ व ला मंजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुबहानल्लाहि अदद अश्शफ़इ वल वत्र व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा। नस्अलुक अस्सलामत बिरहमतिक या अरहमर राहिमीन। वहुव हस्बुना व निअमल वकील। निअमल मौला व निअमन नसीर। वला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अदद ज़र्रातिल वुजूद व अदद मालूमातिल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुबहानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मल्जअ व ला मंजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुबहानल्लाहि अदद अश्शफ़इ वल वत्र व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा। नस्अलुक अस्सलामत बिरहमतिक या अरहमर राहिमीन। वहुव हस्बुना व निअमल वकील। निअमल मौला व निअमन नसीर। वला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अदद ज़र्रातिल वुजूद व अदद मालूमातिल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुबहानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मल्जअ व ला मंजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुबहानल्लाहि अदद अश्शफ़इ वल वत्र व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा। नस्अलुक अस्सलामत बिरहमतिक या अरहमर राहिमीन। वहुव हस्बुना व निअमल वकील। निअमल मौला व निअमन नसीर। वला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अदद ज़र्रातिल वुजूद व अदद मालूमातिल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम।
سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه. سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها. نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين. وهو حسبنا ونعم الوكيل. نعم المولى ونعم النصير. ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله. والحمد لله رب العالمين. بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه. سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها. نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين. وهو حسبنا ونعم الوكيل. نعم المولى ونعم النصير. ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله. والحمد لله رب العالمين. بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه. سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها. نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين. وهو حسبنا ونعم الوكيل. نعم المولى ونعم النصير. ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله. والحمد لله رب العالمين. بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه. سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها. نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين. وهو حسبنا ونعم الوكيل. نعم المولى ونعم النصير. ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله. والحمد لله رب العالمين.